लाल महाराज की। आप सती सगुणा माता की, पंढरीनाथ भगवान की, वीर बजरंग बली हनुमान। तपेचारी रामराव महाराज की, गुरु प्रेमदास महाराज की, गुरु विजयनंद महाराज की। तोला के मारू भरोसा बाजेरी माओ। पगु पडू छु दर्शन देजो हे राहे। वा भाई वा। ए पोसेवाली मावे। ओ नाहक मारू बासरेरी मावे। जलमा देताणी ना दुनिया वताई हो रहे। वाह मेरे भाई। ए जलमेवाली माओ वे। पगु पडू छु दर्शन देजो हो राहे। ए समाजेरी माओ ए। हाँ। सरासर वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। वा वा। हमार समाजेर परब्रह्म श्री संत सेवालाल महाराज। वा भाई वा। रामराव महाराज। वा। देवतुल्य वसंतराव नाईक। वेन चले गे। गुरु प्रेमदास महाराज। वा वा। असे महान विद्वान लोक चले गे। चले गे, चले गे। हमार समाजेन केवाळ लोक चले गे। चले गे। ये लोक अब पुन्हा के सारू आत आवा छेनी, ये लोक मळेवा छेनी। वा वा। करतानी हा, हमार हरिभक्त परायण वामन महाराज सुपेकर, ओने समुदी 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। प्रत्येक महाराज गणपतीन हाक मारे, म एक दी शब्देम हाक मारू छु। वा, वा। नमो नमो गजाननेना, परब्रह्मा वो सुनेवाळेना। नमालेला तारो बोलू भजन। हे नमालेला तारो बोलू भजन। वजी नमो माता पितान, नौ नाडीरो दूध पराये जेन। उत दुनिया वताये वाळी लो। हाओ, याडी दुनिया वताये वाळी रे। छो शास्त्र चार वेदेमा, तारो नाम छ पेले पालेमा। बोला हाक महाराज भजने। तोला हाक मारू जु भजन। हाँ। ए प्रभु। वा। तारो नाम लेसी कार्य सिद्धीन जायनी करन संत कच। कच, कच। आओ। हाव नी। पोथी पुराणे माई तारो नाम छ, भजन पूजने माई तारो नाम छ। वा, वा। खेतारी माई काम करे वणा सुदो तारो नाम छ। छ, छ। तारो नाम लेशिवाय कोणसीच कार्य सुरुवात करतो आयनी करन संत केलाग, संत। के रे। बाप। कोनी काई? वा। आज याडी चलेगी छोडन। चलेगी। अब पुन्हा होटो फरन ये घरेम यावा छेनी। कोनी, कोनी। कोनी काई? हा, कोनी। चार बेटा, चार बेटीन जन्म दिनी। दिनी, दिनी। अन अब होटो आवा छेनी। छेनी बापू। चलेगी, 114 वर्षे बचन चलेगी वो याडी। वो याडी होटो। ओरो कवडा आयुष्य केवण लगे। वा रे वा वा। याडी चलेगी, बाप चलेगे ये घरे माईती। चलेगे। पुन्हा होटो आवा छेनी, होटो आवा। छेनी। करताय संत के, ह्याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। अट्टाहास कुणसो किदे भा? वा वा। शेवटचा दिवस गोड व्हावा, कुणसो मिठो किदे? हा। हाई बुंदुरो जेवण खादे तो काई? कोनी महाराज। कोनी। ओर आयुष्यार माई जे कार्य करन गी ऊ याडी। अन ऊ मिठो वेगो। कोनी काई? हा, वा। आज ओर शेवटो दन मिठो वेगो। आज सात आठ एक भजना बलातानी आवडी पब्लिक महादेव मूर्ती बेठी छ। जमा वेगी छ। ओर बेटा बोडी, ओर नाती पोत। वा, वा। आवडा मंडप लगातानी ओर कार्यक्रम किदे छ। किदे, किदे। 2 वाजे कनेती अन्नदान चालू छ। चालू छ महाराज। अन अब जसे पाणी लेतो। पोती सुनी दिसावेली मारी, मारी नायकण याडी। रामा सीता सरीकी वेती जोडी, कुणा किदो ताडा तोडी। बंद वेगी घरेरी कवाडी लिया। मारी, मारी नायकण याडी। राम सीता सारखी वेती जोडी, कुणा किदो ताडा तोडी। बंद वेगी घरेरी कवाडी। ए, पोती सुनी दिसावेली बारी, ए, बारी नायकण याडी। आहा। राम सीता सारखी वेती जोडी, कुणा किदो ताडा तोडी। वा, वा। हो। ए याडीरो दुसरा नंबरेर बेटा थारू दीपा चव्हाण, ओने समुदी 51 रुपया सप्रेम भेट देते, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। करण केत भिया, वा, वा। ई जीवन पुन्हा मळेवाळो छेनी, याडी चलेगी। चलेगी, चलेगी। तोती सुनी दिसा हवेली मारी ये। ए मारी नायकण याडी। मारी नायकण याडी। वा, वा, वा। राम सीता सरीकी वेती जोडी ये। कुण किदो ताडा तोडी। बंद वेगी घरेरी कवाडी। आज चारी भाईरो घर देखेवा, चारी भाई पर लक्ष रखाडेवा। यू याडी चलेगी। बेटा बोडी जरी खेतारी चलेगे तो चारी भाई घरे पर ध्यान रखाडेवा वो याडी। वेती। घरे मुंडा बेटी बेटी चारी भाईरो ध्यान रखाडे, चारी भाईरो ध्यान। 13 तारीख पाचवे महिनामा काळा घेरो घाल दिनो मारी याडीना। वा भाई बोला। बोलता बदेगी नाती पोतेला। अरे भाई। कू काई छोडी याडी कन गोतेला। बोला। सेरे आंकी माई आसुरे धार मारी। राम सीता सारखी वेती जोडी, कुणा किदो ताडा तोडी। आहा, बंद वेगी घरेरी का। आओ। 13 तारीख पाचवो महिना। कोनी काई? मारी याडीन काळ घेरो घाल दिनो। वा, वा। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। चालेना, चालेना। भगवाने मने माई अवजाब केरी चालेवाळो छेनी, चालेवाळो। 13 तारीख पाचवे महिनामा काळ घेरो घालो रे मारी याडीना। बोलता बदेगी। वा भाई वा। ओर नाती पोतेला। बोल। कू काई छोडी याडी कन गोतेला। तेरे आंकी माई पर मुरादी मारी नायकण। राम सीता सारखी वेती जोडी, कुणा किदो ताडा तोडी। लाग बोली। बोल, बोल। ए, मिठो मिठो लाग बोली। हा, हा। हा, हृदय अवतारी। अरे भाई। ए आंकी माई आसुरी धार चालरी। वा, वा। ए सीख दिनी याडी। बोल, बोल। एक एक वातेरी। हा। हे तारी सीखेरी याडी बांधू गडडी। बोल, बोल, बोल। तारी बेटा बोडी मले मधुर दये मारी। आहा। मिठी दाक बोली हरदाव तारी। वा, वा। मिठी दाक बोली हरदाव तारी। कोनी काई? हा, बोल। आंकी माई आसुरी धार वेवरी छ। हेवरी छ, हेवरी छ। कोनी काई? हा, हा। सीख दिनी याडी एक एक वातेरी। दिनी, दिनी। तारी सीखेरी याडी बांधू गठडी। गठडी बांधा। ए या। वा, वा। अब गठडी बांधन मेला। वा। तरी तू अब दकावा छेनी, दकावा। छेनी। हे 9 महिना याडी। ए पेटे मा वगाई। आहा। ए नव लाडीरो याडी दूध पराई। ए चार बेटान। आहा। ए चार बेटा चार बेटी याडी जलम देला। ए नानक्याती मोटो याडी सेल बळाई। वा, वा, वा। अब छोडला केमा चलेगी मारी नायक। आहा। ए 9 महिना याडी। बोल, बोल। पेटे मा वगाई। हा, हा। ए नव लाडीरो याडी दूध पराई। वा भाई, वा भाई, बोल। चार बेटा चार बेटी। हा, हा। ए जलमेन लाई। अरे भाई वा। ए नानक्याती मोटो याडी सेल बळाई। बोल, बोल, बोल। हे आबा छोडला कथा चलेगी मारी। वा मेरे भाई। चार बेटा चार बेटी जन्म देतानी याडी। वा, वा। आओ। जना हमार नीलाबाई की। की, की। घार फिरे आकाशी। नजर पिल्या पासी। ओर नजर पिला कन छ। छ, छ। ओर कते ताई जायत के लागो। कोनी काई? हावनी। ओ याडीर मोठ बोडी। वा। पारुबाई बाबू चव्हाण, ओने समुती 21 रुपया सप्रेम भेट देमाव। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। ओने साथोसाथ तिसरा नंबरे बोडी पंचूबाई बालाजी चव्हाण, ओने समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट देमाव। धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। रघुनाथ रामा राठोड रेवाळ सुप्पा, ओने समुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट देमाव। धन्यवाद। प्रकाश रामा चव्हाण, राजूबाई चव्हाण, ए दोई समुती 11 11 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। करताईन जना हमार गोदावरी सीताराम महाराज भजन बोलो। काई केऊ? याडी बाप छ तो बेटीरो मायरो छ। छ, छ। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छ। मायरो छ। जते लोक याडी बाप छ, वते लोक बेटीरो मायरो छ। मायरो छ महाराज। आणि याडी बाप चले गे तो बेटी मायरो छेनी। छेनी, छेनी। जर भाई भोजाई जर आचे विये, वा। तो बेटीन याडी बाप हरदाय देनी। आयनी, आयनी। आओ। वंदेला तमार धन संपत्तीती खेतारीती तमार गरज छेनी। लेणो देणो छेनी महाराज। फक्त तम वंदेने मुंडेती वतरा प्रेमेती बोलो, कती गाठ पड जाय। वा रे वा। सणे तेवारेन बलावजो। बलाव, बलाव। तमार सासू साडीन 1000, 2000 दराते हुए तो वोन 100 रुपया साडी दराव। दराव महाराज। तमार आता खोडी बाटी खान जाय मात्र हमार भाई भोजाई आत्मा पुरणे पोळी खान आईकच। वा रे वा। कोनी काई? मोठपण वताव। ऊ भेन याडी बापेर माघारी, भाईन जको बाप समजच आणि भोजाईन याडी समजच ऊ बेटी। वा, वा, वा। आओ। हाव। करताई वो नानक्या बेटा बापूराव दीपा चव्हाण वोने समुदी 11 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। टाइमेरो बंधन छ। सेहन थोडा थोडा बोलेवाळ छा। राजेभाऊ बाबूराव चव्हाण, वो याडीर पोतो, शाळा मास्तर बनाई वोन। कोनी काई, कवडा सुखी संसार किदी ऊ। वोने समुती 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। करताई केस भिया। परमल केती आई छू वीरलिया। वीरलिया याडी दिसेनी रे आज। बोल भाई बोल। म भी वीरे याडी दिसेनी रे आज। आहा। काकी दादी सारी बेटी मंडपेमा। बोल, बोल। आपणी याडी देखारी आपणेला। अरे भाई वाह। याडी कुळ से देसे लागी सारे आज। वाह मेरे भाई। आहा, म भी वीरे याडी। ए, कोण किदे तो बोल लागेली। बोल, बोल। ओरे जागे पर टावर छेनी। तारी बेटी, तारी बेटी वनवासी वेगी रे आज। याडी अब दखावा छेनी। याडीरो प्रेम बेटा बेटीन मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। याडीरो प्रेम अब नाती पोतेन मळेवाळो छेनी। वा रे बाबा। याडीर माया केनी मळेवा छेनी। मळेवा छेनी। ऊ माया। वा। केनी मळेवा छेनी, केनी मळेवा। छेनी। जेन याडी बापेर किंमत कळती हुये वोनच कळच। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। भलती सेन याडी बापेर किंमत कळेनी। कळेनी महाराज, कळेनी। करताईन। वा, वा। बजा। देख तारो फोटो मने मधुरिया, नाती पोते मा याडी होटो फरिया। नाती पोते मा याडी होटो फरिया। देख तारो फोटो मने मधुरिया, याडी नाती पोते मा होटो फरिया। आहा। होटो फरिया। आओ। आपण केरे छा। वा, वा। देख देख फोटो मने मधुरिया। फरिया। नाती पोतेम याडी होटो फरिया। फरिया, फरिया। आवच काई? आयनी महाराज। देखा देखा फोटो मने मधुरिया, नाती पोते मा याडी होटो फरिया। आहा। नाती पोते मा होटो फरिया। वनवासी वेगे, वनवासी वेगे याडी बाल बच्चा तारो। बोल, बोल। तारे बिना घरे माई लागे हुरा हुरा। ए हरदाव बोली हमारो करिया, नाती पोते मा याडी होटो फरिया। वाह भाई वाह, वाह। वनवासी हेगे याडी, बाल बच्चा तार। तार, तार। वनवासी हेगे याडी, बाल बच्चा तार। वाह, वाह। तारे बिना घरे माई लागे हुरहुर। लागे हुरहुर। कोनी काई? 14 दन हेगे याडी, तू छोडन चलेगी। वाह, वाह। हर दाव बोली तारी हम रोऊ करिया। रोऊ करिया। हर दाव बोली हम रोऊ करिया। तारे नादी बोधे याडी होटो भरी। हा। विठ्ठल रामा चव्हाण, रेवा सुप्पा तांडा, वोने समुदी 21 रुपया आणि वोने साथोसाथ मारुती रूपा चव्हाण, रेवा कुंडगिरवाडी, ये हमार भाई समुदी सुद्धा आणि कांताबाई मारुती चव्हाण, ये दोई जणा सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। वोने साथोसाथ केशव वसराम चव्हाण, रेवा सुप्पा तांडा, ये हमार भाई समुदी सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताय केज भिया, याडी, तार नाती पोतेर माई होटो फरिया होटो। तारी बेटी रो याडी तुटगो आधार। याडी बाबा चले गे, याडी बाबा चले गे, छुटगो माहेर। लोक गोळा हेगे तारे नामे परिया। आहा, नाती बोधे याडी। हा। ए या। तारी बेटी रो याडी तुटगो आधार। आधार तुटगो। याडी बाप चले गे। चले गे। छुटगो मायरो। छुटगो, छुटगो। मायर छुटगो या। छुटगो महाराज। लोक गोळा हेगे तारे नामे परिया। नामे परिया। ए या। तार नाती। ही जत्रा पुन्हा भरावा छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? वा, वा। देख तारी मूर्ति मने मधुरिया। नाती। तारे नाती बोधे याडी होटो भरी। ए, ए, तेरा तार तारी बेटा बोडी ना। बोल, बोल। चलेगी याडी बसेला छोडा देना। वाह, वाह, वाह। ए हर दाव बोली नाम लेऊ करिया। तारे नाती बोधे याडी होटो भरिया। आहा। तारे नाती बोधे याडी होटो भरिया। हा। हर दाव बोली नाम लेऊ करिया। लेऊ करिया। तारो फोटो देखू करिया। देखू करिया। मात्र बोलेन मळेवाळो छेनी। छेनी, छेनी।